निराशी जाले ताची उमेद काबार गाडी चलोना नेटा कोणे एवोर्ड घेवन भोंवतात तेजे टायटल नासलेले दीस फोटो सोडटा वाव करून वता फुकोटेणे दिला जायत्या झाडांनी ह्या देण्याचे दाबणे दाबला शेकिमेतये दाबणे देण्या वेळे देवान ते वयर काडला ज्या पोरी लोना 25 वर्सांनी पालकार परत आयला आमी एक एकलो तियात्री जिवितान घेतात पुरी ह्या वर्णित्यात्रीस कोणाचो टायटल फावो जालो जायत्यांक एवोर्ड मेवले जायत्यांक एवोर्ड चुकले फावो तांकां मेवोंक ना म्हूण दोको बसलो जायत्या जाणांक ट्रॉफी तुडवाचो एवोर्ड चुकलो पुटिया कोणे नारांचो मोगवाकांनी एवोर्ड पडलो आमी एक एकलो तियात्री जिवितान घेतात पुरी एवोर्ड तियात्रीस कोणाचो टायटल फावो जालो जायत्यांक एवोर्ड मेवले जायत्यांक एवोर्ड चुकले फावो तांकां मेवोंक ना म्हूण दोको बसलो जायत्या जाणांक ट्रॉफी तुडवाचो एवोर्ड चुकलो पुटिया कोणे नारांचो मोगवाकांनी एवोर्ड व्हडलो पुटिया कोणे नारांचो मोगवाकांनी एवोर्ड व्हडलो
Evan makarotun Kerit dilendene Taliant moja katle Bangara cembune Jivitantia moja Ortnaya talia vine Sonsarak alfama tani Talo di lolo montane Arga tuka Arga donya Arga dida tuka Bangara Cowo talo Nilai maka Fungkol maka Fungkol nila Avento bioglalan Tuedi Lelia kalian diverte kota loka Lagon Sonsarak ng zola Kokni kantra korun May basik na wala Paella de sanduotson Goinche na wirkala Levantalo di lolomo Nie makabak mela Timundeli Okanati Katara mundeli Katara Icon moji Uras mozo kosteli Sogli monteli Ek dis, Sogli